वा। वा, वा, वा। तू धनिया। हा, तू गनिया। गनिया। शाबास रे गनिया। येती सात जलम लूनी आज कोनी। हा। सात जलमा लगू। वा, वा। एन वखरे सवाई कोनी रू। शाबास। असो झुकतो। हा। ये मनेती वात कबूल वेगो न रू। हा, वेगो। सुत बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. वा। हमारे शेषेराव महाराजेन मानणू लागिय। शाबास। खानदान मारच। देवे सवाई कोनी। हा। ए मनक्या जलमेन। हा। देवे सवाई उपाय छेनी। छेनी, छेनी, छेनी। ए कुकडीन काई मालम देव धर्म। बाप रे। काई कराचू? हा। म राजस्थानेर छू। हा। तेलंगणाम लान मेल दिनच के लागो। लान मेल दिन। तू राजस्थानेर कोनी, राजस्थानेरो कपडा वेचेन तारे घर आयो तो। राजस्थानी। तार बापेन पूछ खबर। हा। वो हलकू कच। हा। अरे मार सासरवाडीर वात कररो छी। वा। मार सासरवाडी आज मा भारते प्रिया मंडी जकोण छ। शाबास। 35 घरेर तांडो छ। वा। 42,000 रुपया वसूल हुए छ। बाप रे। कोसार कानीरो लोक ये तेरवीन पिसा दिनो। वा, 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 वा। एकलेर कोनी। हा, हा। नाम सीताराम नाईक तांडा छ। वा। चलारो जकोण सोमला नायक छ आत। शाबास। खबर छेनी बाबा? हा। देखो, हा। दोई वृद्ध मनक्यारो नाम छ, हा। अन उंदुरो आसो गाम छ, हा। सारी तांडेवाळ करेवाळ काम छ। शाबास। 13 दनेती देखरो छू, हा। घरेवाळेन कोई फिकीर छेनी। छेनी, छेनी, छेनी। एन रासू यज्ञ कच। वाह। म तोन काई पूछो तो घेतला। हा, बाप रे। पण आचो बोलू करीन केरो तो झेर, पण तू बोलेन कोनी लगालो। हा। खूप काई लिदो मार झरती। हा। हालू कोनी रे। हा, पचको। कतराक जण आधार वडीस। हा। छोरी छोरा सुद्धा आपणे कंच। हा। छोराच पैदा करे, तीन छोरी पैदा करे आलो घेतला तार मातेम गोबर छ। वाह। तोन अभ्यास कशेर आयो? हा, हा। अन ग्राम गीता केरो। ग्राम गीता कोनी, पिंड ब्रह्मांड गुरु केली। वाह। उघड संसार गुरु केली। शाबास। वाचन देखलं तोन अभ्यास कळत, अभ्यास। करण काय? हा। ए रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। हा, रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। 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 हा। हरी जय जय, रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। राम जनम लीधो, लंकामा दुष्काम कीधो। आहा, हा। राम मुनी तोरो पापी नी तू रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। हा, हा। जब जब होती धर्म की हानि, जब जब होती धर्म की हानि, वाह। तब तब अवतार लेती उमा भवानी। शाबाश। अरे जना जना असे लोक धरती माजच, हा। जना भगवानेन अवतार लेणू लागच। लेणू जरूर। लागच। वात खर। हा। 60,000 वर्ष। हा। चालेल। 60 वर्ष कोनी? हा। 60,000 वर्षांग रामायण छपायो। हा। पण 60,000 वर्ष वा, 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 वा। रावणेरे कपाळे पर छट्टी लक नाकी, छट्टी लक नाकी। राम पूछेन लागो। हा। राम पूछेन लागो छटीन। छटी सेवा कपाळे लकी, मार काई लकी, मार काई? लकी। रामायणेरो कुळ कोनी। हा। रामायणेरो मूळ कोनी। हा। पांडवेरो कुळ। शाबास। गंगारो मूळ न पूछणू, गंगारो मूळ। न पूछणू। गंगा कतरी आरी छ मालम छ? हा। पांडवेरो, रामायणेरो मूळ तो वाल्मिकी कंदी चलो आरो। हाव नी। रे बा। हा। रंकार जमाना। हा। जना छटी लकी कर मरस्या। वा, वा। रावणेन की पूछ मत रे के लागो घेतला तू। हा। ठीक रेनी। हा। कोनी, म पूछे सवाई बनेनी के लागो। शाबास। मार हाते कुकू द। दोन हाते कुकू चोपडी। हा। कपाळे मारी थाप। शाबास। वाचन तूच के लागो। वा। वचा नाकी। हा। वचा नाकेर बाद वाचन दिटो। आज राजार बेटा रघु राजा, रघु राजार बेटा दशरथ के लागो। वा, वा, वा। दशरथेर बेटा राम, ओर हातेमा मारो निकळेवाळो छ काम। शाबास। पच। हा। अब हाल निकळता बरोबर। आज राजान खतम कर नाकूं छूं के लागो। हा। ओर कंती रघु राजा वेनी, रघु कंती दशरथ वेनी के लागो। अच्छा। ओर कंती राम वेनी, मार जन्म नुदरे जाच के लागो। वा, वा, और वा। जिद कीदो हूँ। हाव नी। अन राजार हात पकड़ लीधो अन सभाम लियायो। सभार माई लियायो। आज राजा पूछेन लागो, इना कार का खींच काच करो छी के लागो। हाव नी। कोनी कोनी, मन तोन खतम करना कर, मन बचे सारू को लागो। वा, वा, वा। कतराक दन? जिंदगी भर म चिरकालच रेणू को लागो, चिरंजीव रेणू। शाबाश। अरे बाप रे के लागो। हा। पण आत्मत मारा आपण लढाई के लागो। हा। स्वर्गेम जाणा। इंद्र सभा माई चले गे। वाह। जेन इंद्र सभा कच, हा। इंद्र सभाम चले गे, जान हुबर गे। बृहस्पती गुरु दिटो, केवढी आय के लागो। हा। ए, आज राजान मारेर छ। जना, हा। आता लढे सारू आयचा, लढे सारू। अरे लढ मत के लागो, ए घरारे कवाड बंद छ। हा। ए लातती मारन तोडा क आज राजा मर जाच के लागो। हा। वचकान रावण लातती मारो। हा। माहिती ध्वनी हुई, आकाश हुयो। हाव नी। रावण भुळी खान जमी पडगो। शाबास। रावण भुळी खान जमी पडो। पडते बरोबर। हा। भुळी सावरन उठो। हा। उठन दिटो काईच बाहेर माई के लागो। हा। पूछनी के लागो काई छ जको। वा। माई पूछो। हा। कुण छी बाबा तू के लागो। वा। भस्म्या छू के लागो म। शाबास। मारे नाम भस्म्या छ। अन म भस्म्या के लागो। हा। देव मानो कोनी, देव जाणो कोनी। शाबास। पार्वती मातान जाणो कोनी, जेर लार लागो के लागो। वा, वा, वा। जना मन आतलान घाल दिने छ, हा। अन मारा आखीर माई सुळिया घाल मेले दी के लागो। हाव नी। कोण मादरचोद लात मारो को के लागो हेन? हा। मन त्रास वेगो रे के लागो, जना आकात कीदो। वाह। अरे बाप रे के लागो। पत्ता सुटका कला। हा। ऊ लंकार माई रावण छ के लागो। हा वा। वोन मारताणी। हा। राम। हा। अन आतलान घालेवाळ छू, मार जागे पर जना मार सुटका वेवाळ छ के लागो। शाबास। हा। जना रावण होटो सरको बा के लागो। म राजस्थान जाऊनी होटो जाऊन जाऊन ठीक छ के। वा, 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 वा। आज राजा छोड़ ना, आज राजा पगू पडताणी। हा। रावण होटो चलो गो, होटो। चलो। ए रामकृष्ण हरी जय जय। ए रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। आपण गोकुळ मा खेळ कीदो। ओ लारे बासरी कन्हैया, रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी। मथुरा मा जलम लीदो। बंदीशाळा मा जलम लीदो। गोकुळ मा खेळ कीदो। अरे वा। ओ बासरी कन्हैया, रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी। जना कंस माजगो तो, कंस सारू कृष्ण भगवान। वा, वा, वा। जना अयोध्या कच, शाबास। राजा दशरथ कच। हा। जेरो मैल मालम छ काई? हा। जेरो घर दिटो छी काई जान? वा, वा। पट्टियावर घरेम बेसन आये छू। शाबास। जना मथुरा बंदीशाळा कच। हा। कृष्णारो जन्म कच। वा, वा, वा। वो जागे प्रिया कृष्ण जन्मो जे जागे बेसन आये छू। वा, वा, वा। कारण बोल रो छू भजन। हाव नी। हानू कोनी रे। आहा। धनु महाराज, हानू कोनी। हा। भजन करने लागच। हाव नी। आप गाना गाइए तो भगवान को मजा आइए। वाह। जना ये धरतीरू प्रिया। हा। पूजा पातीरो थारो छेनी। छेनी। जना जन्म कोण लीधो? जन्म कोण? ले। राम चलोगो, कृष्णा चलोगो, आयवाळो कोण? आयवाळो हो। अंगूठी बलारी बशाला बलीदो। चारी प्रांत व्यापार कीदो। हा, हा, हा। हम पण हो छोरारी छोरी रामकृष्ण। ए, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी। ए, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी। हमारी ना चलो बलीदो, चारी प्रांत व्यापार कीदो। हा, हा, हा। हम पण हो छोरारी छोरी रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी। आंध्राती छोरी महाराष्ट्रे मळाला विनोद। हा। आंध्रार छोरी महाराष्ट्रेम वळाला। हा, लिया नी। वो छोरीन, हा। वो रिसडीन खाली धान रांधतो आव, बाकी, हा, करतो आव। खाली धान न राबडी करतो आव। बस। हाव नी। अतरी बात मालम। हा, दुसरं हिंडार रंगाने सोबत धान खावा तलगाणी। हाव नी। देखो, वने काई कच? हा, झडप। दादी पूछी। हा। दादी पूछी। हा। दादी पूछन दादी केई लाग। हा। बेटा। आओ। तो हा, छोरा केई लागो। हा। से तलगाणी करन लायच केरेच के लागो, तोन चपाती करतो आवच काई? वा, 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 वा। हा, करतो आवच नी के लागो। करतो आवच के लागो। बाई मनक्या छू नी के लागो मग। हाव नी। जरूर करतो आवच। हा। छोरा चलो गो उठन भोकरेन। हा। हन पूछी शेजारी दादीन। हा। दादी। दादी। तमार साम चपाती कु करच के लागो? हमार सामू को बेटा। हा। हमार सामू को लागो आगडी आटो वसणच। लसर लसर आटो वसण नाकच। हा, नरमो गार आटो वसणच। नरमो गार आटो करच के लागो। हा। आवडा को कुची आतराक आटो लच। हा। आणि हाते रुपया तेल लगातानी पातळी बाटी करच के लागो। हा, वो लापडे कच के लागो जुडी। या, वसो मनई करतो आवच के लागो। हा, पण तोन पूछले रीचू। तोन पूछले रीचू। हा। एर बदलेर माई हमारे राजेश भगवान राठोड, हमारे पोतो, उंदूर सामते 21 रुपया सप्रेम भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। और साथों साथ माननीय रामचंद्र शिवलाल चव्हाण, हमारे भतीजो, उंदूर सामती सुद्धा, हमारे बहनोई साहब, उंदूर सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आवच, राजवाडी तांडा, तरी धन्यवाद, धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। हजार चपाती खाल दो पातळी बाटी लापडे। वा, वा। अरे दन को पोळी। हा। पोळी करतो आवच। हा। पोळी तो बरी हुशारी करू चुक लागो मग। हा। वजी चलो गो। हा। वजी प्रभाती एवढी धाटी दादी कन दादी। हा, दादी हा। तमार साम पोळी कु करच? हा, आपणे साम पोळी करच न बेटा के लागो, भारी हुशारी करच के लागो। तू काल जे आटो वसणी ती। हा, वोर पेक्षा जरा टाईट रेद के लागो। जरा कलडो रेद। हा। अन वोर आत्रा आत्रा आटो लेन चोरो करनाक के लागो। हा, वोर कुच्या करनाक के लागो। अन वोर माई दाळ घाल दे। वा, वा, वा। वो पोळी जम जाच के लागो पस लाट नाक। हाव नी। हानू हमारी साम करच। हानू हमारी सामू करे ढेर दादी, पण हानूच करच काई केन पूछले रीचू के लागो। पूछले रीचू के लागो। हा, ढेर काई जाय। अब पोळी करनाकी, चपाती करनाकी। हा। लारेर दन को। हा। दोई खाल दोर के लागो, नंबर 1 बनाई। हा, सुंदर स्वयंपाक किदी के लागो। आज के लागो चिलवा कर द। हा, चिलवा म्हणजे धिरड्या, मराठीम धिरड्या कचो। धिरड्या कच। तलगाडीन को। हा, महाराजन मराठी आवच काई पूछनी। आवच रे, महाराष्ट्रात फररो छू। पण चला धिरड्या करता करन क्या दिनो। हा। चलो गो, ओर ड्युटीन ऊ जारो। हा। आणि ही पूछी डोकरीन। हा। डोकरी वळख लिदी हुशार। हा, डोकरी। हा, हा। ई चाल काढरीच मारकन के लागो। हा, ई खाली मे पूछले रीच न ओडी जान ठपकार देरीच के लागो। ठपकार देरीच, हुशार छ बाई के लागो। वा, वा। बेटा। हा। चिलवा करेर सोपी आयडिया। हा। एक कांदा काटनाक वचेती। वा। लकडी खसोड द ओर आदी वचाती के लागो। शाबास। पातळस लकडी। हा। अन कुकरे रोको लागो। हा। 1 लिटर राखेल ल के लागो। वा, वा, वा। अन कलाईम तळा। शाबास। कलाईम तपे द, खूप तपे द के लागो। हा, गरम। तपेर बाद पातळो आटो छोड। हा। देख धिरड्या भार पडो जो पस बद बद के लागो। वा, वा, वा। दादी, हा। ये हमार सामू हानूच करच के लागो। पण ई तोन पूछले रीचू। तोन पूछले रीचू के लागो। 1 लिटर राखेल घाल दिनी। हा। अन तपान मेल दिनी। वा, वा। खळ, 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 खळ तपे दिनी। हा, हा। पातळो सडक आटो करतानी उंदाई माई। वा। गप कसी एकदम आच आई तो सारी मुंडो बळन भस्म वेगो। केरो, धनु महाराजेरो? कोनी रे। हा। आंध्रार बाईरो। बेन। धनु महाराजन कशन किया बिचारो, आवडा कार्यकर्ता मनक्या कविकार छे। हा नी। अन वोन धोको, वोन को आपण बटवा लगाया। तो मस्त धो नाको मामा, मामा केतानी वो। धोए दनी बिचारेन, हा। चाले दनी वरो बी। हा नी। हा, अन केवेलो छू, हा, मारो बेपार पको करू छू। हा। हमार शेषराव महाराज सुद्धा कोन, हा। वोन हानू जमच। हा। केन जमच? हा। केन जमच? हा, देख नी। ई पर जातेरेन जमच। शाबास। हे जातेवाळेन जमेनी। वा। हिंदू जातेवाळेन जमेनी। हा। ज्या भगवानेरो भक्त भगवानेन याद करच। वा, वा, वा। वोन जमेनी। हा। जे वोन केगे? काई? संत केगे, शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. शाबास। अरे शुद्ध बीजा, सेरो शुद्ध पेट छ, वा। ओर बेटा सुद्धा शुद्ध निकळ सांग। हा, निकळ। करण केर छ। हा। तो ई असो एकेरी एक देखतानी। हा। शिकेती स्वतःरो घात वच घात। करण पुसरेचा, काई करेचा? हा। तू हो कतेती जारो केडी। कुण छ रे बाप तार, कुणसी छ याडी। येना पूछावो घडी घडी ना। तू केडी। येना पूछालो घडी घडी ना। तू आयो कतती जारो केवडी, कुण बाप तारो, कुणसी याडी। वा। ई संतेन पूछो घडी घडी। शाबाश। अरे साधु संतेन मालम छ, तोन मन काई मालम छ। हा नी, हा। हमारे इको काई? शेषराव महाराज। हा। 16 खांदे। वा। 72 कोटडी। हा। मुख्य तीन चक्र छ। शाबाश। अरे तीन नाडीती, मुख्य तीन नाडीती मनक्यारो ई जीवन छ। चली, छ, छ, छ। ग्रामगीताम छ कच, तुकडोजी महाराज। हा। अरे हिराजी बाबार पुस्तक वाचन देख कळच। हा। कबीरदास महाराजार पुस्तक वाचन देख कळच। वा, वा, वा। कल सुर रया तो गाना, नहीं तो मत कर। लारेर वात कुनी मन। हा, मत कर। जमेनी। वतरा जमेनी। वा, वा। बमन हुआ तो क्या हुआ, गल में डाले सूत, आत्मा नानकी खबर नहीं। मत। वो एक मसन वटिका। भूत। अरे भूते समान वागेर कोनी। हा, हा। मनक्यार जन्मेम आयोची। हाव नी। याडी बापेर वळख करल, वळख। लगाणेम आयोची मत केव कर। हा, हा। जीवेन बटो, याडी बापेन बटो मत लगा, बटो मत लगा। 1 लीटर लोई केरो तो विचार। हा, हा। छ, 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 माताज मा छनी। हा। 60 किलो छ। हा, हा। हा। 40 सेर खाव जना हमारे धनु महाराजेरो पॉइंट छ। हा। आणि वोन म जबान दे मेलो छु। हाव नी। काई दे मेलो छु? हा। 40 सेर मा 1 किलो लोई आवच आणि 1 तोळा वीर्य आवच। शाबास। पण जसो जसो वीर्य जावच, हा, वसो वसो लोई कम वे जावच, कम। आणि कनाती जमा वच? हा। वयन 10-12 वर्षेरो वेगो। हा। जनाती जमा वच, जनाती जमा। एक चीज जनाती जमा वच, दुसर चीज। हा। पहिले सुरुती जमा वच। हाव नी। जतरा जतरा नरमो मास छ, हा। जतरा नरमो लोई छ, ओतरा याडीरो छ, हा। जतरा हाड छ, ओतरा बापेरो छ। वा, वा, वा। पिंडीर माई कोनी को डुंडो कर, हानु टांग हलारो तो तू। हा। पिंडीम कोनी को। हा। केमा को? जातेरो महाराज को, हमारे शेषराव महाराज को। हा। ए मातेर माई। शाबास। पहिले मातेर माई आयो। हा। अन पच कत कत गोजगोड़ वाट देखा करन तोन पूछो तो। हा। तोन मालम रो तो जनाज केवाळ। के देवाळ। उठगो रे, पॉइंट लगा ना को, तमने मालम छे नी बरोबर। हा। कतरा कोने एक मिना 1 तोळा आवच का? हा, व्यायाम, व्यायाम काई छोरी? का करला को टाळी बजाए लोक काई। हा, व्यायाम छोरी काई गीत बोल, भाविक पेटे बेरेच। हा। हमारे सुभाष महाराज मटेपरेरो मनक्या छ। हा। अभ्यास करन पारा वेगो जो कोण छ। वा, वा। हमारे बाबू महाराज बहुत अभ्यासू मनक्या छ। हा नी। आता हमारे बापूराव महाराज। शाबास। कम मत समझ। हा। मन सुद्धा गुंडाळन फेकच। हा। मानी बी काही ओतरा आहे नी। करण केरो छु म तोने, हा। जरा कांड फरताणी एवढी देखा, एवढी। हो, काय भूल जावचो काय? आयो कतती जारो केवडी, कुण तारो बाप, कुण छ रे याडी? संतेन पूछ घडी घडी। ए हो कतती जारो केवडी, ए कुण छ तारो बाप याडी? ओ संतेन पूछ घडी घडी। हो। ये सारू ध्यानेम रकाणू कडवा काई छ जकोण। हा। करण काय छ? हा। ये रो आला गे छरी बालक। हो। हमार धनु महाराजेरो पॉइंट उच्च। हा। मनी केरो जकोण उच्च। हा। पण गम्मत एक छ। येरो मालक छनी आलक। आवला फुले सारू साधू संत देखा। ए गुरु देवेरी जरूर पडी। साधू संत। हो। एर मालक वेगळो छ आणि संतेन पूछणो लागच। वा, वा। संतेन पूछे शिवाय हा। ई खून पटेवाळ कोनी आपणेन, हा। पटन मळे बी वाळ कोनी। करण केर छ मन। हा, वेगी। साधू संते कन, सद्गुरु कन, सद्गुरु करे शिवाई। हा। सद्गुरु बिना सापडे ना सोय। धरावे ते पाय आधी आधी। अरे मनेती शाणो बणेती, शाणो बणेनी शाणो हो। सद्गुरु राम प्रभु जो अवतारी भगवान अवतार लेताणी वशिष्ठेन शरण गोच। अरे श्री कृष्ण परमात्मा संदीपानेन शरण गोच। वा वा। सेवालाल बापू जगदंबा याडीन शरण गोच। अन तार जगला मत खिचाल। देव रेताणी आज आपण जर उंदून खोटो मानिया, हा। आपणे आवडा, अरे मुरुख तो काई, पण आपणे आवडा गद्दा जगेर माई छेनी, जगेर माई। छेनी।